सर्वविघ्नोपशान्तये गजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे वक्रतुण्डं महाकालं विष्णुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीदेवे नमः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। पद्मपत्र विशालाक्षि पद्मभूषणवदने नित्यं पद्मालया देवी सामं पातु सरस्वती। विनायकं वरदावासं स्मरे नित्यं आयुकामार्थसिद्धे प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयं कृष्णलिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्भुजं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विक्रमेण च सप्तमं विघ्नराजं च दूरवाणीं नवमं बालचन्द्रं च दशमं विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं पठेतरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यां ददाति लभेदनं पुत्रादिलभे पुत्रां मोक्षादिलभे गति दैवे गणपति स्तोत्रं चण्डे मासे परान्तरे समर्थनेन सिद्धिं च लभतेन संशयः आशायो ब्राह्मणेभ्यश्चानि ఇదిగా ఇది మనకి పవర్ श्री विद्या शांतमूर्ति सर्वस्वरता सर्वसंपत्प्रदात्री सर्वकुंकुम विलेपन हरित चुम्बी कस्तूरिका समन्तानाति पेक्षणां विरजवाशां सुषां अशेषेण मरणमाल्य बोधुज्वला जपाकुस्मवास्त्रं जपविदौ स्मरामि श्री माता श्री